ख्वाबन जो एक नगर अथो, इहो जाम छोरो शहर अथो। ईंदड़ चेहरनि ते मुर्कूं, वींदड़ चेहरनि ते लुड़क, अजब हर मंज़र अथो। ख्वाबन जो एक नगर अथो, इहो जाम छोरो शहर अथो। के गॾिजी खणी विया दोस्तनि जूं यादूं, कंहिं सां गॾु महबूबनि जूं मुलाक़ातूं, यादगार वस्तीअ जो हर पहर अथो। ख्वाबन जो एक नगर अथो, इहो जाम छोरो शहर अथो। हॉस्टल में छॾे विया दिल के पंहिंजी, किन जो रूह वियो रहिजी गिलास में। कंहिंजा लिखियल दर्द भरिया अखर अथो। ख्वाबन जो एक नगर अथो, इहो जाम छोरो शहर अथो। हसीन फिजाऊं हुतां जूं, गुलनि जियां महकंदड़ हवाऊं हुतां जूं, दिलकश हुतां जो हर गली शहर अथो। ख्वाबन जो एक नगर अथो, इहो जाम छोरो शहर अथो। मोकिलाए हलियासीं कुझु रुनासीं, रिंद कंहिंखे रुआरे हलियासीं, विछोड़नि जो थींदो जिते सफ़र अथो। ख्वाबन जो एक नगर अथो, इहो जाम छोरो शहर अथो। इहो जाम छोरो शहर अथो।